लात मोबाइल ला भुलावत हँव, कूलर ऊपर माढ़े हे। कहाँ जात हस राजा भारी सज धज के? एदे जात हँव ससुराल, घूम के आहूँ, बहुत दिन होगे नइ गे हँव। बने तो हे, ले जा रे भाई। एमा का बने अउ घिनहा निपोर। चल ना ठलहा होबे, तहूँ ह घूम के आबो। ले जा राजा, मोर में बने असन कपड़ा नहीं हे। एदे अइसना ल पहिन के थोड़े जाहूँ। ले ना मोर कपड़ा ल पहिन ले, आज भर नहीं कुछ होय, संगी साथी तान रे भाई। ले चल रे भाई, तहूँ भारी जिदियात हस। त तोर सारी हेवय राजा? एक झन तो हे निपोर, पउरे तो होइस बिहाव। देत गा एक दर्जन केरा। आनंद रह, खुश रह, भगवान कल्याण करे। कति बर ले आवत? ए दे घरे कोती ल तो आवत हन। अउ घर म लइका बच्चा सब बढ़िया हे? हाँ, सब बढ़िया हे। ए फेर ए बाबू कोन हे? ए मोरे गांव के ता मोर संगी हे। बिचारा में कपड़ा नइ रिहिस त मोरे कपड़ा पहिर के आए हे। तैं काबर मोरे कपड़ा पहिन के आए हे कहिथस यार? ले अब नइ कहाँ भाई, चल। कब के आस बाबू? आजे त आए हन गा। अउ सब कुशल मंगल? हाँ, सब आनंद मंगल। ए बाबू कोन हे? ए मोर संगी ताय, चल आबो कहे त मोरे संग आइस हे। अउ अपने कपड़ा ल पहिर के आए हे। अपनेच कपड़ा ला सबे पहिन के आथे रे भाई। सब मोला पूछथे त कपड़ा के बारे में काबर कहिथस यार? तोरे कपड़ा ए कहिके तो बताए हँव यार। इधर कपड़ा के बारे में झन बोलबे, तोला बता देत हँव। अउ सगा जोहार। जोहार, जोहार। अउ का बूता चलत हे? एदे तुहरे गांव घुमई चलत हे। ले न का होगे, ए कोन हे? ए मोर संगी ताय, बड़ जिदियाए होत आइस हे। अउ मैं कपड़ा के बारे में कुछ नइ बोलँव भाई। धर तोर कपड़ा ला, अउ अपन ससुराल में पूरा घूम घूम के बता, मैं जात हँव। अरे तैं काबर गुसियाथस यार, एदे रीत मैं कपड़ा के बारे में कुछ बोलेच नइ हँव भाई। चल संगी में जाबो। सारा चोर मोर इज्जत के ऐसी तैसी कर दे, कपड़ा के बारे में कुछ नइ बोले हँव कहिथस।